किपू नगरपालिकाया मेयर रमेश महर्जनं आइतबाः न्यायिक इजलासया उलेज्या यानादिल। संविधान प्रदत्त स्थानीय तहस न्यायिक इजलास पलिस्था याःगु अधिकार कथं नगरपालिकां नं इजलास व केन्द्र पलिस्था याःगु खः। किपू नगरपालिकाया उपप्रमुखया कजिसुइ न्यायिक इजलास दय्काः ज्या याना वयाच्वंगु खःसा थुकियात बिस्कं हे ज्याकुथि दय्काः ज्या यायेबलय् अझ अप्वः बांलाःगु लिच्वः वइगु भलसा नगरपालिकाया दु। न्यायिक इजलासं स्थानीयतय्गु छुं नं कथंया चिचिधंगु मुद्दा मामिला नगरपालिकाय् दर्ता जूगु दःसा अज्याःगु उजुरयात दकलय् न्हापां मेलमिलाप केन्द्रय् छ्वइ। अनं नं मजिल धाःसा नगरपालिकाया न्यायिक इजलासय् छ्वइ। थन उपप्रमुख व कार्यपालिकाया क्वःछिना कथं निम्हेसिनं पक्ष व विपक्ष निखेरं बहस याये धुंकाः उपप्रमुखया इजलासं फैसला न्यंकेगु ज्या जुइ। अदालत थें हे मान्यता दइकथं पलिस्था जूगु न्यायिक इजलासपाखें याःगु ज्या यदि थःपिन्त चित्त बुझे मजूसा जिल्ला, उच्च, पुनरावेदन वा सर्वोच्च अदालतय् वने फइगु व्यवस्था नं याःगु दु।